बच गे यार। का स्कोर हे? 10 में 2 विकेट हे भाई। अरे यार, वो देख, वो देख, वो देख, वो देख। अरे। जल्दी जाना है बोला, जल्दी जाना है। मजा आ गे रे। यही तो हमारा फेवरेट अड्डा है। काबर कि रोज के बीचों बीच गड्ढा है। ओह नो! गड्ढा हो गे यार, पता नहीं कब ढकाही गड्ढा मन। हेलो। अबे आज तो काबर बे? पहली मोर बॉडी पेप्सी बॉटल असन रहिस। वो तो अभी भी है। हाँ, सही में। हाँ, पहली 300 ml के रहिस हे, अब 2 लीटर के है। तोर मुंह आजकल ज्यादा नहीं चलत हे? वो मुंह तो यही है। अच्छा होइस मैं ज्यादा नहीं बोले, नहीं तो आज खैर नहीं रहिस हे। कैसे बे लपर हो? का करत हो बे? भैया, अवैया जवैया मन ला गड्ढा में उछल उछल के गिरत देखत हन। ना भैया, बैठना बिकट मजा आवत हे। वाह रे बनमानुस हो, यहाँ पब्लिक ह गड्ढा में गिरत हे अउ तुमन ला मजा सूझत हे बे। ले ना तो भैया, तिही बता हमन का करन? अबे, छोटे चीज ला कभू कम नहीं समझना चाहिए। जैसे हमन पहाड़ में बैठ सकथन, लेकिन सुई में नहीं। मतलब भैया? मतलब बे, कम से कम अवैया जवैया लोगन मन के मदद तो कर सकथो बे। ए मेर गड्ढा है, देख के चलो। अरे वो सब काम सरपंच के, ओला ध्यान देना चाहिए ना। बात तो तोरो सही है। चल कम से कम मिल के तो आथन, देखथन का बोलथे। चलो। हाँ, हाँ, चल। चलो, चल, चल, चल। सरपंच। मोला तो काम है भैया, मैं तो नहीं जा सकूँ। ले तो ते जा, हमन चलबो। चल चल भाई। भाई, हमन जाबो। चलो। अरे मोर मुंह टेका देबे का? हाँ? अरे चंगू मंगू, वो गुलगुला भजिया के पैसा आ गया? सरपंच जी, ओ सरपंच जी। आओ। ऊपर में हे कथे, छत में का करत हे पता नहीं सरपंच। वो तो बैठे। गड्ढा है, गड्ढा है, गड्ढा है। सरपंच, गड्ढा है। का हो गे? मोला काबर गड्ढा कहत हस? हाँ? का बोलत हस? अरे, ओकर ऐसे मतलब नहीं है सरपंच साहब। आप तो दानी हो, खानदानी मच्छरदानी हो। अरे, मोर ले का काम है ते बता। चापलूसी मत कर। त बात ये है कि मोर फेवरेट कपड़ा चड्डा है अउ सरपंच साहब, सड़क के बीचों बीच हो गए है गड्ढा है। का मोर कर हंडा है? देख, एकर मन करा दोनों करा डंडा है बे। अरे, तुहन मन के यहाँ महफिल सजाए बर नहीं आए, गांव के सड़क बर आए हैं। हाँ साहब, तो सड़क में जगह जगह गड्ढा है, ओला ठीक करवा। अरे, तोरे कहे ले ठीक हो जाही का? मोर करा पैसा कौड़ी नहीं है। अरे, तोर नहीं गा, सरकारी पैसा ले बनवा बोलत हन। सरकारी फंड में पैसा नहीं है, जब आही तब बन जाही। त का करथस गा अतका पैसा ला? अरे, हमू मन ला खर्चा पानी लगथे, अउ अभी नवा टीवी तोर भौजी बर ले हन, अउ अभी नवा कार भी लेना है बे। अउ ओमे सरपंच घलो लिखवाबो ना कका। वाह, बहुत बढ़िया। बस अपन तरक्की देखव अउ गांव बर कुछु मत करव। ऐसे नहीं है यार, अगले टेंडर में ना पक्का बनवा देबो गड्ढा ला। आप मन ह जानबूझ के बरसात होए के थोड़ा दिन पहिली रोड ला अलवा जलवा बनाथो, ताकि कुछु भी होए ना, तब बरसात ला दोष दे सको, है ना? ए मिथुन, ते बहुत अपन हद पार करत हते हैं, समझे? पकड़ो रे एमन ला। भाई, सरपंच तो भारी डेंजर है यार। वो डेंजर हे ना, त महूँ पावर रेंजर हूँ। अब ये गड्ढा तो मैं भरवा के रहूँ, अउ वो भी सरपंच से। मानना पड़ही यार, जो काम सरपंच ला करना चाहिए, वो काम ला गांव के लड़का मन करत हे। सही केहेस यार, ये सरकारी आदमी ना कुछु काम के नहीं रहे। चल, हमला का करना हे। हाँ, हाँ, दाऊ जी, आपके काम हो जाही ना, बस मोरो ख्याल रखहू ना आप मन ह। सरपंच साहब, आप मन बस खाली फोन में गोठियात रहो। हाँ, पूरा गांव भर में मिथुन ओकर संगवारी के भारी चर्चा होवत हे। का मतलब हे? सही तो कहत हन माई बाप, मोला तो तोर कुर्सी खतरा में लगत हे। चल यार, नया सरपंच के संग रहे के मौका मिलही। चुप बे। सच बात ला बोले बुरा मानथे। अउ सरपंच के काम हे, मगर वो सुनवाई नहीं करथे, तो लइका मन करत हे। लइका मन काम करत हे, बढ़िया काम करत हे, बढ़िया। अउ जल्दी जल्दी दो रे। अरे सरपंच साहब, आप? हाँ मिथुन भाई, मैं। ये जन समस्या सुलझाए के जवाबदारी मोर रहिसे मिथुन भाई। धन्यवाद मोला जिम्मेदारी के एहसास दिलाए बर। आप मन ला यही सब एहसास कराए बर तो मैं ये सब करे हूँ। कब बनाबे सरपंच साहब नवा सड़क? कल से शुरू हो जाही ना काम ह, कल से शुरू हो जाही काम ह। ये हुई ना बात। चल, चल, चल।